प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ में। संत मत्ती के अनुसार यीशु ख्रिस्त का पवित्र सुसमाचार प्रभु की जाए। अध्याय 28, वचन संख्या 16 से 20 तक। तब 11 शिष्या गलीलिया की उस पहाड़ी के पास गए, जहां ईसा ने उन्हें बुलाया था। उन्होंने ईसा को देखकर दंडवत किया, किंतु किसी किसी को संदेह भी हुआ। तब ईसा ने उनके पास आकर कहा, मुझे स्वर्ग में और पृथ्वी पर पूरा अधिकार मिला है। इसलिए तुम लोग जाकर सब राष्ट्रों को शिष्य बनाओ और उन्हें पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर बपतिस्मा दो। मैंने तुम्हें जो जो आदेश दिए हैं, तुम लोग उनका पालन करना उन्हें सिखलाओ। और याद रखो, मैं संसार के अंत तक सदा तुम्हारे साथ हूँ। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रिस्त की जय। ख्रिस्त विश्वासी मोर प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन स्वर्गारोहण परब के मनाथी और ई परब हमरे यीशु ख्रिस्त के जीव उठान के 40 दिन के पाछे मनाइला। ई कलिसिया के हमार धर्म विधि में ऐसे ना है। स्वर्गारोहण हमरे हिंदी शब्द में भी कहा थे स्वर्ग आरोहण, यानी स्वर्ग बटे यीशु ख्रिस्त चल गेलाय। सेकर से के स्वर्ग आरोहण से हमरे मन स्वर्गारोहण परब कहिला। और ई परब हमार लगिन एक विशेष महत्वपूर्ण घटना है के कारण कि ई परब के साथ में हमार विश्वास बहुत गहराई से जोड़ल है। तो आज मैं रौरे मन के आज के पाठ के आधार में और आज के परब के आधार में यह विषय लेके रौरे मन के मैं शिक्षा दे खोजात हूँ, जेकर से कि हमरे मान ख्रिस्तीय जीवन में यह घटना से हमरे मन गहराई से प्रभावित हुआ और अपन जीवन में इकर शिक्षा के मुताबिक हमरे मन चालक परब। हमरे ई घटना के बारे सुसमाचार में लिखल पाविला और ओसन तो आज के सुसमाचार जे सुनली हुआ देखिला, यीशु ख्रिस्त अपन चेला मन के स्वर्ग उठे के आगे, स्वर्ग चढ़े के आगे वो अपन शिक्षा के दवाइना और वो कहाइना, सब राष्ट्रों को मेरे शिष्य बनाओ। और दूसरा में कहाइना, मैंने जो जो आदेश दिया है उनको पालन करने के लिए सिखाओ। और आखिरी में कहा है ना, मैं तुम्हारे साथ हूँ। ई आज के सुसमाचार में के आधार में हमरे ई लिखल हमरे पावेला। लेकिन यदि हमरे मन देखा मार्कुस और लूकस के सुसमाचार के पढ़ाब गौर करके होले हमरे मन और एक ठो चीज के देखे के पड़ब। यीशु ख्रिस्त गुठियाते गुठियाते चेला मन से कहा अदृश्य हो गया है, यानी चेला मानू के और देखे के नहीं पड़ला है। यह लेखे घटना के वर्णन हमरे मन पाविला और प्रेरित चरित के पुस्तक में भी वह बात भी लिखा है। लेकिन संत लूकस के सुसमाचार में हमरे पाविला यीशु ख्रिस्त जेखन चेला मन के आशीष देवात रहला है, आशीष देते देते वो स्वर्ग बाटे चल गया है और विस्तार नहीं होला है। ये हमरे मन पाविला। और गोटे हमरे पाविला लिखल प्रेरित चरित के पुस्तक में यीशु ख्रिस्त स्वर्ग बाटे चल गया है। और चल जाल पाछे दुई झन सफेद लुगा के पिंधल आदमी आवाय ना और चेला मन के कहाय ना कि तोहरे के देखा था। यीशु तो स्वर्ग बटे चल गेलाए और जैसे नु गेलाए, वह लेखे उ आबाए दुनिया के अंतिम दिन में, जेके हमरे दूसरा आगमन कहिला। तो इकर बारे में हमरे मन प्रेरित चरित के पहला अध्याय में इकर बारे हमरे मन बखान हमरे मन सुनीला। आज हमरे स्वर्गारोहण पर्व के मनाथी और ई पर्व हमरे के शिक्षा देवेला यीशु ख्रीस्त के बारे में और हमरे विश्वासी मन के बारे में। यीशु ख्रीस्त के बारे में हमरे मन बगरा जाने के पारिला, कारण कि हमरे सुसमाचार में लिखल पावेला, यीशु ख्रीस्त कहे ना, मैं स्वर्ग और दुनिया के अधिकारी ही को। पुनरुत्थान के पाछे यीशु ख्रीस्त स्वर्ग जाल पाछे वो अपन अधिकार के साक्षी देवा था, वचन कहते हुए कि वो स्वर्ग और दुनिया के अधिकारी ही कहें। और ई कहल पाछे अपन चेला बन के वो दुई ठू हुकुम दिवाए ना। वो दुई ठू हुकुम हमरे सुनीला। पहला में कहा है ना, सब राष्ट्रों को मेरे शिष्य बनाओ और पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम में स्नान देवे के हुकुम दिवाए ना। दूसरा में कहा है ना, जे आज्ञा, जे आदेश मैं दे हूँ, उके आदि मन के, विश्वासी मन के पालन करे के सिखावा। और उकर साथ में कहा है ना कि मैं तोहर साथ में आहूँ। ये ही के आज के मुख्य बात मन। लेकिन हमरे देखिला हिया यीशु ख्रीस्त जे हमार गुरु और मालिक हिकाएं, हमार कलिसिया के मुखिया हिकाएं, वो मुखिया पुनरुत्थान होल पाछे, जीव उठल पाछे स्वर्ग गेलाएं और अपन पूरा अधिकार के हुआ साबित कराए ना। यानी यीशु ख्रीस्त भी पिता ईश्वर लेखे अपन सिंहासन में दाहिना बटे बैठाए ना। ये तो हमार लगे यीशु ख्रीस्त के जाने के गोटे अच्छा मौका भी है के, कारण कि यीशु ख्रीस्त सब खाने पिता ईश्वर के बारे शिक्षा दुआत रहला है। और हमरे साथ में सुनीला, उकर इच्छा जे रहला, ओके उ प्रकाट करला है। सब देश के दादी मन के अपन शिक्षा के पहुंचाए के लगिन कहा था। और यदि यह काम में कोनो तकलीफ रही, कष्ट रही, तो सांत्वना देके कहा ना कि मैं तोहार साथ में रहबो। तो ये तो हर हरी हमरे मन कहा यीशु ख्रीस्त के जे ईश्वरीय गुण है, उकर बारे हमरे मन कुछ जानकारी लगली है। और वो हमरे के नमूना दे हैं कि जैसे हमार मालिक होलाएं, जैसे हमार गुरु होलाएं, से लेके हमरे के भी न्योता दवाए ना। और उकर से हमरे अपन जीवन के बारे सिखिला। का लिखें, हमरे मन अपन जीवन के बारे यह जानकारी पाविला कि हमार दुनियादारी जीवन सीमित ही के और ये जीवन कुछ साल लगे ही के, से लगिन हमार कहा स्वर्ग राइज टू हमार असल धार ही के। हमरे सादरी गोइठ में गीत में भी गाविला कि हमार भूयर गांव स्वर्ग में आहे, ई दुनिया में नाखे। तो देखा बोले हमार जीवन के बारे में हमरे के सोचे के मौका मिलेला। ये आधार में हमरे बान जोब के पुस्तक में पाविला, 1 अध्याय 26 में यहाँ लिखा है, जोब कहेला, मोय ई दुनिया में आयो के गर्भ से मोय नांगा आलो और मोय दुनिया के गर्भ में नांगा है घुस जाबो। तो ये वचन ठू बहुत सख्त शब्द से लिखाला है और हमरे के बताएला कि हमार जीवन ये दुनिया में बेटे निर्दिष्ट समय भीतरे एकला है और हमार दिशा चाहे हमार सोच ठू होए चाहिए स्वर्ग बाटे, कारण कि यीशु ख्रीस्त के शिक्षा ही के और यीशु ख्रीस्त के शिक्षा अनुसार हमरे स्वर्ग राइज लगिन है बनाल जाही। से लगिन हमरे मन के आइज चिंता करे हुई, सोचे हुई कि हमरे जतनो बड़का आदमी आही, जतनो माल मर्जत के आदमी आही, जतनो धन संपत्ति हमाठिन आहे, हमरे यदि उकर सही व्यवहार नहीं करब, दूसरा मन के, गरीब दुखी मन के और कलीसिया के समय व्यवहार नहीं करब, तो उतना अच्छा तो नहीं बुझे। और ईश्वर के इच्छा है कि हमरे हमार जीवन के हमरे स्वर्गीय डहार में जाए लगिन, चाहे स्वर्ग के डहार में पहुँचे लगिन, हमरे के कदम ले चाहिए। तो हमार लगिन ई गोटे कहाब दिशा होएला, चाहे हमरे के शिक्षा होएला कि हमरे ई दुनियादारी के जीवन में, पारिवारिक जीवन में जे बेरा हमरे ईश्वर के भी ख्याल करब, जे हमरे के नमूना दे हैं, खुद अपने हैं आगे गए स्वर्ग और हमरे के हुने बुलाए ना। और ई शिक्षा हमारे लगिन बहुत जरूरी है। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आइज के स्वर्गरोहण पर्व के अवसर में प्रभु के वचन के आधार में हमरे मन मनन चिंतन कर ली, चाहे शिक्षा सुन ली। और हमने मन संत पौलुस के चिट्ठी जो है, इब्रानी मन के नाम में चिट्ठी, 11 अध्याय में भी यह बात के भी हमरे मन जाने के परब, वो भी शिक्षा दे हैं कि हमार जीवन के लक्ष्य होए चाहिए स्वर्ग राइज। और आज हमरे स्वर्ग राइज में यीशु ख्रिस्त के राहे के बारे में, चाहे उठे के बारे में हमरे मन सुन ली। ये हमरे के आज प्रेरणा देवेला कि चलो, हमरे ख्रिस्तीय विश्वासी मन ई विश्वास के हमरे मन मजबूत रखब कि यीशु ख्रिस्त जी उठलें, स्वर्ग बटे गलें और पिता के दहने बैठे और वो हमार लगिन हमार विनती के जरिए से हमरे के वह बटे बोलाए ना। से लगिन हमरे ई सोच चाहे प्रार्थना रखब, हे अबा ईश्वर, हमरे सब मन के, विशेष करके विश्वासी मन के ई कृपा देव कि हमरे हमार ई दुनियादारी जीवन में हमार सोच, हमार प्रार्थना, चाहे हमार लक्ष्य होए चाहिए स्वर्ग राइज। हमरे आत्मिक तौर से हमरे अपने के कैसन हमरे मन मुक्ति लाने के परब और स्वर्ग बटे हमरे मन जाए परब। आज के परब के अवसर में ये शिक्षा हमरे के मिलोक और हमरे ऊपर से हमरे मन प्रेरणा और दिशा, चाहे डायरेक्शन हमरे मन पावे के परब। आमीन।